వెల్కమ్ టు కేఎల్ టీవీ. జై గురుదత్త, జై గురుదత్త. దిగంబర దిగంబర శ్రీపాద వల్లభ దిగంబర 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 నృసింహ సరస్వతి దిగంబర దిగంబర. జై గురుదత్త దిగంబర. ఇవాళ చిత్తా నక్షత్రం హోమం అండి. ఇది నాది 5వ నెల. నేను వీడియో పెట్టబట్టి ఇది 3 నెలల నుంచి పెడుతున్నా. ఇవాళ చిత్తా నక్షత్రం హోమం సిద్ధమంగళ సూత్రం 11 సార్లు వేసుకుందాము. ఇవి సమిధలు. ఈ హోమానికి కావాల్సిన పదార్థాలు ఏ పాటి పట్టవు. సమిధలు కొనుక్కోవచ్చు. టెంపుల్ నుంచి ఇది కూడా తెచ్చుకోవచ్చు. అన్ని రకాల సమిధలు, ఒక కొబ్బరికాయ, నెయ్యి, ఆవు పిడక. కావాల్సిన పదార్థాలు ఇవి సమిధలు, ఒక ఆవు పిడక, ఆవు నెయ్యి. మనకేమన్నా గ్రహ దోషాలు ఉంటే ఆ దోషాలని తొలగించుకోవడానికి కొన్ని నవధాన్యాలు ఈ హోమంలో వేస్తే చాలా అంటే చాలా మంచి జరుగుతుంది. గడ్డ కర్పూరం హోమం చేసుకోవడానికి, వెలిగించుకోవడానికి. ఇది గడ్డ కర్పూరం, ఇది ఆవు పిడక, సమిధలు. నేను కొంచెం మా దగ్గరలోనే టెంపుల్ ఉంది, టెంపుల్ దగ్గర నుంచి రావి చెట్టువి ఇవి సమిధలు తెచ్చుకుంటే ఎందుకంటే రాహుపరంగా ఏదైనా దోషాలు ఉన్నా కూడా దోషాలు తొలగిపోతాయి అన్నట్టు హోమంలో ఇవి కాలిస్తే. పుణ్యఫల భారద్వాజ ఋషి గోత్ర సంభవ. నేను చదువుతాను ఇప్పుడు, ఏం మిస్టేక్ కాదు. జై గురుదత్త. జై గురుదత్త. జై గురుదత్త. జయ విజయీ భవ దిగ్విజయీ భవ శ్రీమదకండ శ్రీ విజయీ భవ. గణపతి నమః కులదేవత శ్రీ విద్యాధరి రాధ సురేఖ. ఇక్కడ స్థాన దేవత ఇటువంటి ఇవాళ ఈ చిత్తా నక్షత్రంలో గణపతి కూడా పుట్టిన నక్షత్రం ఇది. వినాయక చవితికి ఈ చిత్తా నక్షత్రంలోనే ఆయన ప్రతిష్టాపన అవుతుంది. జై గురుదత్త. అందరినీ ఆహ్వానం చేసుకోవాలి హోమంలోకి. మనం చేసే హోమం సఫలం కావాలని అని ప్రార్థించుకోవాలి. మీ కులదైవానికి, గృహదేవతకి అందరికీ చేసుకోవాలి. జై గురుదత్త. శ్రీమదనంద శ్రీ విభూషిత అప్పల లక్ష్మీ నరసింహరాజా. జయ విజయీ భవ దిగ్విజయీ భవ శ్రీమదకండ శ్రీ విజయీ భవ. శ్రీ విద్యాధరి రాగ సురేఖ శ్రీరాగీధర శ్రీపాద. జయ విజయీ భవ దిగ్విజయీ భవ శ్రీమదకండ శ్రీ విజయీ భవ.
माता सुमति वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपाद जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव सत्य ऋषीश्वर दुहितानंदन बापनार्यनुत श्रीचरण जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव सवितृकाटक चयन पुण्य फल भरद्वाज ऋषि गोत्र संभव जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव दो चौपाति देवो लक्ष्मी गण संख्या बोधित श्रीचरण जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव पुण्य रूपिणी राजमांबसुत गर्भ पुण्य फल संजाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव सुमति नंदन नरहरि नंदन दत्त देव प्रभु श्रीपाद जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव पीठिकापुरा नित्य विहारा मधुमति दत्ता मंगलमु मंगल रूपा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव श्रीमदनंता श्री विभूषित अप्पल लक्ष्मी नरसिंहराजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव श्री विद्याधरि राग सुरेखा श्रीरागीधर श्रीपाद जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव माता सुमति वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपाद जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव सत्य ऋषीश्वर दुहितानंदन बापनार्यनुत श्रीचरण जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव सवितृकाटक चयन पुण्य फल भरद्वाज ऋषि गोत्र संभव जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव दो चौपाति देवो लक्ष्मी गण संख्या बोधित श्रीचरण जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव पुण्य रूपिणी राजमांबसुत गर्भ पुण्य फल संजाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव सुमति नंदन नरहरि नंदन दत्त देव प्रभु श्रीपाद जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव पीठिकापुरा नित्य विहारा मधुमति दत्ता मंगल रूपा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव श्रीमदनंता श्री विभूषित अप्पल लक्ष्मी नरसिंहराजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव श्री विद्याधरि राग सुरेखा श्रीरागीधर श्रीपाद जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव माता सुमति वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपाद जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव सत्य ऋषीश्वर दुहितानंदन बापनार्यनुत श्रीचरण जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव
सवितृकाटक चयन पुण्यफल भरद्वाज ऋषि गोत्र संभवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदकंडा श्री विजयी भव दो चौपाती देवो लक्ष्मी गण संख्या बोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदकंडा श्री विजयी भव पुण्य रूपिणी राजमांबसुत गर्भ पुण्य फल संजाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदकंडा श्री विजयी भव सुमति नंदन नरहरि नंदन दत्त देव प्रभु श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदकंडा श्री विजयी भव पीठिका पुरा नित्य विहार मधुमति दत्ता मंगल रूपा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदकंडा श्री विजयी भव श्रीमदनंद श्री विभूषित अप्पल लक्ष्मी नरसिंह राजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदकंडा श्री विजयी भव श्री विद्याधरि राग सुरेखा श्रीरागीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदकंडा श्री विजयी भव माता सुमति वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदकंडा श्री विजयी भव सत्य ऋषीश्वर दुहितानंदन बाप नार्यनुत श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदकंडा श्री विजयी भव सवितृकाटक चयन पुण्यफल भरद्वाज ऋषि गोत्र संभवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदकंडा श्री विजयी भव दो चौपाती देवो लक्ष्मी गण संख्या बोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदकंडा श्री विजयी भव पुण्य रूपिणी राजमांबसुत गर्भ पुण्य फल संजाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदकंडा श्री विजयी भव सुमति नंदन नरहरि नंदन दत्त देव प्रभु श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदकंडा श्री विजयी भव पीठिका पुरा नित्य विहार मधुमति दत्ता मंगल रूपा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदकंडा श्री विजयी भव श्रीमदनंद श्री विभूषित अप्पल लक्ष्मी नरसिंह राजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदकंडा श्री विजयी भव श्री विद्याधरि राग सुरेखा श्रीरागीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदकंडा श्री विजयी भव माता सुमति वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदकंडा श्री विजयी भव सत्य ऋषीश्वर दुहितानंदन बाप नार्यनुत श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदकंडा श्री विजयी भव सवितृकाटक चयन पुण्यफल भरद्वाज ऋषि गोत्र संभवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदकंडा श्री विजयी भव दो चौपाती देवो लक्ष्मी गण संख्या बोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव
ಶ್ರೀಮದಖಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ. ಪುಣ್ಯರೂಪಿಣಿ ರಾಜಮಾಂಬಸುತ ಗರ್ಭ ಪುಣ್ಯ ಫಲ ಸಂಜಾತ. ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ. ಶ್ರೀಮದಖಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ. ಸುಮತಿ ನಂದನ ನರಹರಿ ನಂದನ ದತ್ತ ದೇವ ಪ್ರಭು ಶ್ರೀಪಾದ. ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ. ಶ್ರೀಮದಖಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ. ಪೀಠಿಕಾಪುರ ನಿತ್ಯ ವಿಹಾರ ಮಧುಮತಿ ದತ್ತ ಮಂಗಲ ರೂಪ. ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ. ಶ್ರೀಮದಖಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ. ಶ್ರೀಮದನಂತ ಶ್ರೀ ವಿಭೂಷಿತ ಅಪ್ಪಲ ಲಕ್ಷ್ಮೀ ನರಸಿಂಹರಾಜ. ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ. ಶ್ರೀಮದಖಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ. ಶ್ರೀ ವಿದ್ಯಾಧರಿ ರಾಗ ಸುರೇಖ ಶ್ರೀರಾಗೀಧರ ಶ್ರೀಪಾದ. ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ. ಶ್ರೀಮದಖಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ. ಮಾತಾ ಸುಮತಿ ವಾತ್ಸಲ್ಯಾಮೃತ ಪರಿಪೋಷಿತ ಜಯ ಶ್ರೀಪಾದ. ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ. ಶ್ರೀಮದಖಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ. ಸತ್ಯ ಋಷೀಶ್ವರ ದುಹಿತಾನಂದನ ಬಾಪನಾರ್ಯನುತ ಶ್ರೀಚರಣ. ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ. ಶ್ರೀಮದಖಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ. ಸವಿತೃ ಕಾಟಕ ಚೈನ ಪುಣ್ಯ ಫಲ ಭರದ್ವಾಜ ಋಷಿ ಗೋತ್ರ ಸಂಭವ. ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ. ಶ್ರೀಮದಖಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ. ದೋಚೋಪಾತಿ ದೇವೋ ಲಕ್ಷ್ಮೀ ಗಣ ಸಂಖ್ಯಾ ಬೋಧಿತ ಶ್ರೀಚರಣ. ಶ್ರೀಮದನಂತ ಶ್ರೀ ವಿಭೂಷಿತ ಅಪ್ಪಲ ಲಕ್ಷ್ಮೀ ನರಸಿಂಹರಾಜ. ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ. ಶ್ರೀಮದಖಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ. ಶ್ರೀ ವಿದ್ಯಾಧರಿ ರಾಗ ಸುರೇಖ ಶ್ರೀರಾಗೀಧರ ಶ್ರೀಪಾದ. ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ. ಶ್ರೀಮದಖಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ. ಮಾತಾ ಸುಮತಿ ವಾತ್ಸಲ್ಯಾಮೃತ ಪರಿಪೋಷಿತ ಜಯ ಶ್ರೀಪಾದ. ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ. ಶ್ರೀಮದಖಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ. ಸತ್ಯ ಋಷೀಶ್ವರ ದುಹಿತಾನಂದನ ಬಾಪನಾರ್ಯನುತ ಶ್ರೀಚರಣ. ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ. ಶ್ರೀಮದಖಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ. ಸಾವಿತೃ ಕಾಟಕ ಚೈನ ಪುಣ್ಯ ಫಲ ಭಾರದ್ವಾಜ ಋಷಿ ಗೋತ್ರ ಸಂಭವ. ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ. ಶ್ರೀಮದಖಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ. ದೋಚೋಪಾತಿ ದೇವೋ ಲಕ್ಷ್ಮೀ ಜನಸಂಖ್ಯಾ ಬೋಧಿತ ಶ್ರೀಚರಣ. ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ. ಶ್ರೀಮದಖಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ. ಪುಣ್ಯರೂಪಿಣಿ ರಾಜಮಾಂಬಸುತ ಗರ್ಭ ಪುಣ್ಯ ಫಲ ಸಂಜಾತ. ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ. ಶ್ರೀಮದಖಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ. ಸುಮತಿ ನಂದನ ನರಹರಿ ನಂದನ ದತ್ತ ದೇವ ಪ್ರಭು ಶ್ರೀಪಾದ. ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ. ಶ್ರೀಮದಖಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ. ಪೀಠಿಕಾಪುರ ನಿತ್ಯ ವಿಹಾರ ಮಧುಮತಿ
मङ्गलरूपा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्डा श्रीविजयी भव स्तोत्रमन् पादराजं शरणं प्रपद्ये सर्वं श्री गुरुदत्तार्पणम् श्रीमदनन्दा श्रीविभूषिताप्पलक्ष्मी नरसिंहराजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्डा श्रीविजयी भव श्रीविद्याधरि रागसुरेखा श्रीरागीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्डा श्रीविजयी भव माता सुमति वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्डा श्रीविजयी भव सत्य ऋषीश्वर दुहितानन्दन बापनार्यनुत श्रीचरण जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्डा श्रीविजयी भव सवितृकाटक चयन पुण्यफल भरद्वाज ऋषि गोत्र संहवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्डा श्रीविजयी भव दो चौपाती देवो लक्ष्मी गण संख्या बोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्डा श्रीविजयी भव पुण्यरूपिणी राजमाम्बसुत गर्भ पुण्यफल संजाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्डा श्रीविजयी भव सुमती नंदन नरहरि नंदन दत्त देव प्रभु श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्डा श्रीविजयी भव पीठिकापुरा नित्य विहारा मधुमति दत्ता मंगलरूपा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्डा श्रीविजयी भव श्रीमदनन्ता श्रीविभूषिताप्पलक्ष्मी नरसिंहराजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्डा श्रीविजयी भव श्रीविद्याधरि रागसुरेखा श्रीरागीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्डा श्रीविजयी भव माता सुमति वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्डा श्रीविजयी भव सत्य ऋषीश्वर दुहितानन्दन बापनार्यनुत श्रीचरण जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्डा श्रीविजयी भव सवितृकाटक चयन पुण्यफल भरद्वाज ऋषि गोत्र संहवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्डा श्रीविजयी भव दो चौपाती देवो लक्ष्मी गण संख्या बोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्डा श्रीविजयी भव पुण्यरूपिणी राजमाम्बसुत गर्भ पुण्यफल संजाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्डा श्रीविजयी भव सुमती नंदन नरहरि नंदन दत्त देव प्रभु श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्डा श्रीविजयी भव पीठिकापुरा नित्य विहारा मधुमति दत्ता मंगलरूपा जय विजयी भव दिग्विजयी
ಶ್ರೀಮದಕಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ ಶ್ರೀಮದನಂತ ಶ್ರೀ ವಿಭೂಷಿತ ಅಪ್ಪಲ ಲಕ್ಷ್ಮೀ ನರಸಿಂಹರಾಜ ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ ಶ್ರೀಮದಕಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ ಶ್ರೀ ವಿದ್ಯಾಧರಿ ರಾಗ ಸುರೇಖ ಶ್ರೀರಾಗೀಧರ ಶ್ರೀಪಾದ ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ ಶ್ರೀಮದಕಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ ಮಾತಾ ಸುಮತಿ ವಾತ್ಸಲ್ಯಾಮೃತ ಪರಿಪೋಷಿತ ಜಯ ಶ್ರೀಪಾದ ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ ಶ್ರೀಮದಕಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ ಸತ್ಯ ಋಷೀಶ್ವರ ದುಹಿತಾನಂದನ ಬಾಪನಾರ್ಯನುತ ಶ್ರೀಚರಣ ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ ಶ್ರೀಮದಕಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ ಸವಿತೃಕಾಟಕ ಚಯನ ಪುಣ್ಯ ಫಲ ಭರದ್ವಾಜ ಋಷಿ ಗೋತ್ರ ಸಂಭವ ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ ಶ್ರೀಮದಕಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ ದೋಚೋಪಾತಿ ದೇವೋ ಲಕ್ಷ್ಮೀ ಗಣ ಸಂಖ್ಯಾ ಬೋಧಿತ ಶ್ರೀಚರಣ ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ ಶ್ರೀಮದಕಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ ಪುಣ್ಯ ರೂಪಿಣಿ ರಾಜಮಾಂಬ ಸುತ ಗರ್ಭ ಪುಣ್ಯ ಫಲ ಸಂಜಾತ ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ ಶ್ರೀಮದಕಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ ಸುಮತಿ ನಂದನ ನರಹರಿ ನಂದನ ದತ್ತ ದೇವ ಪ್ರಭು ಶ್ರೀಪಾದ ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ ಶ್ರೀಮದಕಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ ಪೀಠಿಕಾಪುರ ನಿತ್ಯ ವಿಹಾರ ಮಧುಮತಿ ದತ್ತ ಮಂಗಲ ರೂಪ ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ ಶ್ರೀಮದಕಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ ಶ್ರೀಮದನಂತ ಶ್ರೀ ವಿಭೂಷಿತ ಅಪ್ಪಲ ಲಕ್ಷ್ಮೀ ನರಸಿಂಹರಾಜ ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ ಶ್ರೀಮದಕಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ ಶ್ರೀ ವಿದ್ಯಾಧರಿ ರಾಗ ಸುರೇಖ ಶ್ರೀರಾಗೀಧರ ಶ್ರೀಪಾದ ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ ಶ್ರೀಮದಕಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ ಮಾತಾ ಸುಮತಿ ವಾತ್ಸಲ್ಯಾಮೃತ ಪರಿಪೋಷಿತ ಜಯ ಶ್ರೀಪಾದ ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ ಶ್ರೀಮದಕಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ ಸತ್ಯ ಋಷೀಶ್ವರ ದುಹಿತಾನಂದನ ಬಾಪನಾರ್ಯನುತ ಶ್ರೀಚರಣ ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ ಶ್ರೀಮದಕಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ ಸವಿತೃಕಾಟಕ ಚಯನ ಪುಣ್ಯ ಫಲ ಭರದ್ವಾಜ ಋಷಿ ಗೋತ್ರ ಸಂಭವ ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ ಶ್ರೀಮದಕಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ ದೋಚೋಪಾತಿ ದೇವೋ ಲಕ್ಷ್ಮೀ ಗಣ ಸಂಖ್ಯಾ ಬೋಧಿತ ಶ್ರೀಚರಣ ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ ಶ್ರೀಮದಕಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ ಪುಣ್ಯ ರೂಪಿಣಿ ರಾಜಮಾಂಬ ಸುತ ಗರ್ಭ ಪುಣ್ಯ ಫಲ ಸಂಜಾತ ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ ಶ್ರೀಮದಕಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ ಸುಮತಿ ನಂದನ ನರಹರಿ ನಂದನ ದತ್ತ ದೇವ ಪ್ರಭು ಶ್ರೀಪಾದ ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ ಶ್ರೀಮದಕಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ ಪೀಠಿಕಾಪುರ ನಿತ್ಯ ವಿಹಾರ ಮಧುಮತಿ ದತ್ತ ಮಂಗಲ ರೂಪ ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ ಶ್ರೀಮದಕಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ ಶ್ರೀಮದನಂತ ಶ್ರೀ ವಿಭೂಷಿತ ಅಪ್ಪಲ ಲಕ್ಷ್ಮೀ ನರಸಿಂಹರಾಜ ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ ಶ್ರೀಮದಕಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ ಶ್ರೀ ವಿದ್ಯಾಧರಿ ರಾಗ ಸುರೇಖ ಶ್ರೀರಾಗೀಧರ ಶ್ರೀಪಾದ ಜಯ ವಿಜಯೀ ಭವ ದಿಗ್ವಿಜಯೀ ಭವ ಶ್ರೀಮದಕಂಡ ಶ್ರೀ ವಿಜಯೀ ಭವ ಮಾತಾ ಸುಮ
सुमति वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपाद जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव सत्य ऋषीश्वर दुहितानंदन बाप नार्यनुत श्रीचरण जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव सवितृकाटक चैन पुण्यफल भरद्वाज ऋषि गोत्र संहवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव दोचोपाति देवो लक्ष्मी गण संख्या बोधित श्रीचरण जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव पुण्य रूपिणी राजमांब सुत गर्भ पुण्य फल संजाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव सुमति नंदन नरहरि नंदन दत्त देव प्रभु श्रीपाद जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव पीठिकापुरा नित्य विहार मधुमति दत्ता मंगल रूपा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव श्रीमदनंद श्री विभूषित अप्पल लक्ष्मी नरसिंह राजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव श्री विद्याधरी राग सुरेखा श्री रागीधर श्रीपाद जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव माता सुमति वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपाद जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव सत्य ऋषीश्वर दुहितानंदन बाप नार्यनुत श्रीचरण जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव सवितृकाटक चैन पुण्यफल भरद्वाज ऋषि गोत्र संहवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव दोचोपाति देवो लक्ष्मी गण संख्या बोधित श्रीचरण जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव पुण्य रूपिणी राजमांब सुत गर्भ पुण्य फल संजाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव सुमति नंदन नरहरि नंदन दत्त देव प्रभु श्रीपाद जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव पीठिकापुरा नित्य विहार मधुमति दत्ता मंगल रूपा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्री विजयी भव जय गुरुदेव दत्त ఇది సిద్ధ మంగళ సూత్రం 11 సార్లు సంపూర్ణం जय गुरुदेव दत्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय श्रीपादराजं शरणं प्रपद्ये श्रीपादराजं शरणं प्रपद्ये श्रीपादराजं शरणं प्रपद्ये हम लोग जय गुरुदेव दत्ता श्रीपादराजं शरणं प्रपद्ये
श्रीपादराजं शरणं प्रपद्ये दत्त दिगंबर श्रीपादवल्लभ दत्त दिगंबर दत्त दिगंबर श्रीपादवल्लभ दत्त दिगंबर दत्त दिगंबर श्रीपादवल्लभ दत्त दिगंबर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्ता स्वामी महाराज की जय। सर्वं श्री पूर्ण प्रभु परमात्मा दत्त प्रभु श्रीपाद वल्लभ चरणारविंदार्पणमस्तु। जय गुरुदेव दत्ता। दत्ता गुणभावनाय नमः अनंत गुण संपन्नाय नमः गुणगर्भाय नमः गुणाधिपाय नमः गणेशाय नमः। जय गुरुदेव दत्ता। श्रीपादराजं शरणं प्रपद्ये श्रीपादराजं शरणं प्रपद्ये श्रीपादराजं शरणं प्रपद्ये। जय गुरुदेव दत्ता। दत्ता दत्ता अमरोत्तमाय नमः ओम हिरण्यगर्भाय नमः ओम श्रीगर्भाय नमः गर्भाय नमः गुणकेश्वराय नमः गर्भाय नमः ओम लोकगर्भाय नमः కొన్ని నిలబడి కొన్ని నిలబడి కొద్దిగా भुवनाय नमः जय गुरुदेव दत्ता। विविडाय नमः ओम नंदिने नमः ओम बोधिने बोधनाश्रयाय नमः ओम बोधात्मने नमः ओम बोधनात्मने नमः ओम वेदवैतरणखण्डनाय नमः ओम स्वभाव्याय नमः अवनिर्मुक्ताय नमः व्यक्ताय नमः ओम अव्यक्तसमाश्रयाय नमः ओम नित्यतृप्ताय नमः निराभासाय नमः ओम निर्वाणाय नमः ओम शरणाय नमः ओम सुहृदे नमः ओम कृष्णेशाय नमः गुणगंभीराय नमः ओम गुणदोष निवारणाय ओम गुणसंगविहीनाय नमः योगरक्षार्पणाशनाय नमः ओम आनंदाय नमः आनंदाय नमः आनंद सुखवर्धनाय नमः संकल्पम ओम सत्यानंदाय नमः ओम चिदानंदाय नमः ओम सर्वानंदपारायणाय नमः ओम सद्रूपाय नमः ओम सहजाय नमः ओम सत्याय नमः ओम स्वानंदाय नमः ओम सुमनोहराय नमः ओम सर्वाय नमः ओम सर्वांतराय नमः ओम पूर्वस्फुरतराय नमः ओम कमायाय नमः ओम कपाराय नमः ओम करये नमः ओम काब्राह्मणे नमः ओम शतनवे नमः ओम खगाय नमः ओम कवतसे नमः ओम कविहीनाय नमः ओम कलिदये नमः ओम कपाराश्रयाय नमः ओम अनंताय नमः అది ఆశీర్వదించండి. रूपाय नमः జ్యోతి ओम దీపం జ్యోతి కదా मध्यगाय नमः ओम अमोघाय नमः రెండు జ్యోతులు అవుతుంది. परमोघाय नमः ओम परोक्षाय नमः ओम परदाय नमः ओम कवये नमः ओम विश्वचक्षुषे नमः ओम विश्वसाक्षिणे नमः ओम विश्वबाहवे नमः ఇలా ओम धनेश्वराय नमः श्रीपादराजं शरणं प्रपद्ये श्रीपादराजं शरणं प्रपद्ये श्रीपादराजं शरणं प्रपद्ये। शरणं प्रपद्ये। ओम जय तेजसाय नमः गुरुदेव दत्ता। ओम शुचिरे नमः ओम ज्योतिषे नमः ओम ज्योतिर्मयाय नमः ओम नेत्रे नमः ओम ज्योतिषां ज्योतिरात्मकाय नमः ओम ज्योतिषामपि ज्योतिषे नमः ओम जनकाय नमः
ओम जनमोहनाय नमः ओम जितेन्द्रियाय नमः ओम चित्तक्रोधाय नमः ओम आत्मने नमः ओम जितमानसाय नमः ओम जितसंगाय नमः ओम जतप्राणाय नमः ओम जितसंसारनाशनाय नमः ओम निर्वासनाय नमः ओम निरालंबाय नमः ओम निर्योगक्षेमवर्जिताय नमः ओम निरीहाय नमः ओम निरहंकाराय नमः ओम निरातिनिरुपाधिकाय नमः ओम नित्यबोधाय नमः ओम विविक्तात्मने नमः ओम विशुद्धोत्तमगौरवाय नमः ओम विद्यार्थिने नमः ओम परमार्थिने नमः ओम श्रद्धार्थिने नमः ओम If you like this video, please like, share, subscribe. Thank you very much for watch this video.